बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। शासन द्वारा पॉलीथीन के संगे संग प्लास्टिक के डिस्पोजल ग्लास अउ कप मन म बहुत ही पहिली ले प्रतिबंध लगा दिए गए हे। फेर रतनपुर म एखर प्रयोग पहिली जैसे आज भी धड़ल्ले ले करे जात हे, जेखर ले पर्यावरण ला नुकसान के संगे संग मानव स्वास्थ्य म भी एखर प्रतिकूल प्रभाव पड़त हे। यही सब ला देखत हुए एक व्यक्ति ह एक अनोखा पहल करे हे। ओ अनोखा पहल का हे, आवा देखथन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के एक समर्थक मोदी जी के जन्मदिन के अवसर म समाज म जागरूकता लाए बर नगर के जनता ला तोहफा स्वरूप एक अनोखा पहल के शुरुआत करे हे। नगर के युवा टेंट व्यवसायी कन्हैया यादव, जेकर टेंट के दुकान हे, इंकर द्वारा किराया म टेंट के सामान के अलावा बर्तन, थाली, गिलास, कटोरी, चम्मच जैसे सामान किराया म देहे जाथे। कन्हैया यादव कोई भी बिहाव, जन्मदिन, पार्टी म प्लास्टिक के प्लेट, गिलास, ये सब के उपयोग नइ करे के अपील करत हुए नगर के जनता ला सब्बो प्रकार के बर्तन निःशुल्क प्रदान करे के एक सकारात्मक पहल के शुरुआत करे हे अउ नगर ला प्लास्टिक मुक्त बनाए बर संकल्प लिए हे। संरक्षण एवं संवर्धन, ये सभी स्वयं और मोदी जी के द्वारा जो पहल किया गया है, इसी से प्रेरित होकर मैं स्वयं रतनपुर मंडल अध्यक्ष कन्हैया यादव, जो कि एक टेंट व्यवसायी हूँ, आज मैंने भी एक संकल्प लिया है कि डिस्पोजल जो जितने उपयोग कर रहे हैं, इससे मुक्ति मिले। इस तारतम्य में मैंने अपने दुकान से गिलास, कटोरी, चम्मच, थाली स्टील का, ये सभी वस्तुएं निःशुल्क में, इसका कोई भी किराया नहीं लिया जाएगा। और जो भी सांस्कृतिक कार्यक्रम, या तो शादी विवाह हो, या जन्मदिन की पार्टी हो, या तो धार्मिक आयोजन में हो, इन सभी में मैं अपने तरफ से निःशुल्क में ये सभी बर्तन, जो गिलास, थाली, ये सभी हमारे तरफ से निःशुल्क प्रदत्त किया जाएगा। प्लास्टिक के प्रयोग ले कतको जानलेवा बीमारी हो सकत हे। एकर अलावा जानवर मन एला खा लेथे, जेकर सेती ओमन के मौत तको हो जाथे। अइसन म कन्हैया यादव के ए पहल के सराहना जगह-जगह होवत हे। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।